जॾहिं बि अव्हां पाण खे थकल ऐं सुस्त महसूस कंदा आहियो त यकीनन उन जे पुठियां को न को सबबु हूंदो आहे जंहिंखे अव्हां लाइ ॼाणण बि ज़रूरी आहे। थक जे मुख़्तलिफ़ सबबनि मां हिकु सबबु असां जूं नाकारी आदतूं बि थी सघनि थियूं जेके असांखे सुस्त बणाए छॾींदियूं आहिनि। उहे आदतूं न रुॻो असांखे सुस्त कनि थियूं पर उन सां गॾु असांजे जिस्मानी ऐं ज़हनी सिहत ते बि असर विझंदियूं आहिनि। अॼु असां अव्हांखे सुस्त कंदड़ कुझु सबबनि बाबति ॿुधाईंदासीं। जिस्मानी वर्ज़िश जो न हुजण अव्हां जी तवानाईअ खे घटाए थो। सॼो ॾींहुं वेठे रहण सां अव्हां जी जिस्मानी सिहत सां गॾु ज़हनी सिहत ते बि ख़राब असर पवंदा आहिनि। उन करे अव्हां खे घुर्जे त रोज़ थोरी घणी वर्ज़िश जी आदत अख़्तियार कयो जंहिंसां न रुॻो अव्हां जो मूड ख़ुशगवार थींदो पर अव्हां जी सुस्ती बि ख़तम थी वेंदी ऐं कमु करण में अव्हां जी दिलि बि लॻंदी। कलाकनि जा कलाक मोबाइल सूधो कंहिं बि स्क्रीन वारे गैजेट्स जो इस्तेमाल बि अव्हां खे सुस्त बणाए छॾींदो आहे जंहिंसां अव्हां जे कमु करण जी सलाहियत मुतासिर थिए थी। स्क्रीन मां निकिरंदड़ रोशनी अव्हां जी अखियुनि खे नुक़सान पहुचाईंदी आहे जंहिंसां निंड बि ख़राब थिए थी। इन खां बचण लाइ अव्हां पाण खे ॿियनि कमनि में मसरूफ़ रखो ऐं घणो वक़्तु स्क्रीन इस्तेमाल करण खां पासो कयो। नाकाफ़ी निंड कंहिं बि शख़्स जे मूड ऐं तवानाईअ जी सितह खे घणो मुतासिर करे सघे थी। देर ताईं जाॻण या सुम्हण खां अॻु इलेक्ट्रॉनिक औज़ारनि जो इस्तेमाल निंड में खलल विझंदो आहे। पंहिंजी निंड जी आदत खे बहितर बणाइण लाइ सुम्हण जो वक़्तु मुक़ररु करियो। निंड जो आराम ॾींदड़ माहौल बणायो ऐं सुम्हण जे वक़्तु निंड में खलल विझंदड़ शयुनि खे पाण खां बचायो। गैर सिहतमंद खाधा बि तव्हां जी सुस्तीअ जो सबबु हूंदा आहिनि। जेके खाधा ग़िज़ाइयत जे एतबार खां घटि आहिनि जिन खे खाइण बावजूदि असांखे ताक़त मिलण बदिरां नुक़सान थींदो आहे। अहिड़नि खाधनि में सणभ वारा खाधा, वधीक खंड ऐं नमकीन वारा खाधा शामिल हूंदा आहिनि जेके असांजी सिहत, असांजे मूड ऐं असांजी तवानाईअ खे मुतासिर कंदा आहिनि। इहो ई सबबु आहे जो माहिर मेवा, भाॼियूं ऐं गोश्त जो इस्तेमाल करण जो मशवरो ॾींदा आहिनि जिन में विटामिन्स ऐं मिनरल्स भरपूर मिक़दार में हुजनि था। उन सां गॾु घणे पाणीअ जो इस्तेमाल बि अव्हां खे सॼो ॾींहुं सरगर्म रहण में मदद फ़राहम कंदो आहे।